लहसुन में एलिसिन होखेला जवन की इम्यूनिटी बढ़ावेला अवुरी सर्दी आ खांसी के गंभीरता कम करेला। लहसुन में एंटीमाइक्रोबियल गुण भी होखेला जवन की विभिन्न बैक्टीरिया अवुरी वायरस से बचाव में मदद करेला। एकर एंटी इन्फ्लामेटरी प्रभाव ब्लड प्रेशर के कम कके कोलेस्ट्रॉल के स्तर में सुधार कके हार्ट के स्वस्थ बनावेला। अउरी ऐसन जानकारी खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी।